खाना बनावे लसन एकनी के खानो बनावे के लूर नहीं के माई रे माई अब का घोटल बारे एकरा रुक आवतानी का हरे का चिल्लाता रे ई तोनी के कैसन खाना बनेले बड़सन रे ना में नमक बा ना माचा बा। अच्छा अब माई के हाथ के खोलो नहीं खे निमन लागो ना कमाई बा ना धमाई बा बैठल बैठल खटिया तुरत रहा जानता रे माई जब लड़का के माई के हाथ का खाना ना निमन लागेला नु तो समझ जाइए कि लड़का बियाह खातिर उतावला हो गइल बाटे। अच्छा इनका से के बियाह करी ना कमाए के ना धमाए के दिन भर लखेरवन के संगे घूमत रहन आ इनका से के बियाह करी ऐसा निकम्मा से। तू खाली परछावन की तैयारी कर माई लड़के तो हम खोज ले बानी। भैया तनी भौजी के फोटो हमरो के दिखाव। अरे जब वो आई न तो सामने से देख लिए फोटो में का रखल बा ठीक बा जो ठीक बा जो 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 बबुओ रे तोरा बात में तो हमरा तनियो को दम नहीं खेला गो तोरा तो काम धंधा बाना हमरा बहुत काम धंधा बाटे चल रे बर्तन धोआ गल बा खाली खंगार देवे के बा। भैया के तो कुछ कहे नहीं खाली हम काम जा जा रास्ता ना पा अपन मनीषा अरे केहू ना हो बाबू केहू ना हो